बोल दीजिए शंकर भगवान की जय। अगर अच्छा लगे तो ये बाबा के दरबार में मीठा मीठा ताली बजत रही है। दीदी आप तो बहुत अच्छे हैं, हम बुलाएंगे बुलाएंगे। चिट्ठिया लिखी लिखी देवघर में भेजबनी भोला आई बाकी ना। दीदी घरा होता सीमा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। मोहधारा हो वो शिवा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। चिट्ठिया लिखी लिखी देवघर में भेजली भोला आई बाकी ना। चिट्ठिया लिखी लिखी देवघर में भेजली भोला आई बाकी ना। मोहधारा हो वो शिवा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। मोहधारा हो वो शिवा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। जय हो, आवत है झुमके झुमके आए हम शोभा दीदी प्यारा बजा के मीठा मीठा ताली बजा के दीदी। हाँ इधर से जय हो, क्या बात है। हाँ, दीदी पीछे वाली ताली दीदी। क्या बात है। हाँ, हाँ। और कहना है आर का भगिया धाथुरा बसे भरल टोकरिया आके खइबा की ना। भगिया धाथुरा बसे भरल टोकरिया आके खइबा की ना। दिलवारे होता शिवा चर्चा करचवा सुने आई बाकी ना। दिलवारा हो वो शिवा चर्चा भरचवा सुने आई बाकी ना। जय हो, क्या बात है। क्या बात है। शोभा दीदी और कहना है कैसे चिट्ठिया लिखी लिखबा राबर में भेजली भोला ऐ बकीला। लिखिए लिखबा रावर पे भवनी भोला आई बाकी ना। चिट्ठिया लिखी लिखी सोनपुर में भेजली भोला ऐ बकीला। मोरधारा हो वो शिवा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। मोरधारा हो वो शिवा चर्चा भजनिया सुने आई बाकी ना। जय हो, क्या बात है शोभा दीदी। आहा जय हमर रनिया। जय हो झुमके ऐसे। अच्छा अच्छा फेरा फाड़ी या अच्छा बने से आराम से अच्छा से हाय हाय क्या बात है। कपिला के कपिला के बाय हमर गुरु बहना। आहा हाय हाय जय हो जय हो जय हो। ताली दीदी मीठा मीठा ताली बजाते रहिए। आ लड़की दीदी आहा पीछे वाली दीदी कमर हिला के कमर हिला के। और कहनी का भगिया धाथुरा बासे भरल टोकरिया हया के खइबा की ना। दिलवा को भोला नेवता पे भवनी भोला आई बाकी ना। निमिया के पतिया पर भेजली नेवतवा माता अइबा की ना। क्या बात है। निमिया के चोरा वासे भरल टोकरिया आई बाकी जो हमारे साहेब भैया जी ऐसा ज्ञान दे दिए हैं कि बतलाइए, बिहार से लेके पूरा झारखंड में भी गा रही हूँ। और हमारे भोले साहेब भैया नीलम दीदी ऐसा राह बता दिए, ऐसा ज्ञान दे दिए दीदी कि हमरा मन ना घर पर लगा है को। और कहतिया चिट्ठिया लिखिया लिखी रांची में भेजली भैया अइबती ना। लिखिए लिखी रांची में भेजली भैया अइबा की ना। चिट्ठिया लिखिए लिखी रांची में भेजली दीदी अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। मोर घर हो तो शिवा चर्चा चर्चा सुने अइबती ना। तो जरा अच्छा लगल गुरु बहना तो जरा ताली बजा के आशीर्वाद दे दो हमार सब दीदियन के भाई, क्या बात है।